जय बाबा गुदड़ीवाला, जय बाबा गीलाराम। स्टोरी 7 संत बाबा हरदास राम गुदड़ीवाला जन जो अलौकिक जीवन। सिंधी ट्रांसलेशन भाग पहिरों। सतगुरु संत बाबा हरदास राम साहिब जन खे गुदड़ीवाला नाले सां सॼी दुनिया पहचानदी आहे। उन्हनि जी सादगी भरियल जीवन शैली, उच्च विचार ऐं प्रत्यक्ष रूप सां कयल सेवा ही सभ खां वॾो आकर्षण आहे। उन्हनि जे द्वारा शुरू कयल मानव कल्याण सां गॾोगॾु माण्हुनि जो पर्यावरण जी जीवन जे कार्य असांजो आदर्श मार्गदर्शन थियल आहिनि, जिन जे प्रभाव सां असांजो जीवन सुखी ऐं समृद्ध ठही वियो आहे। बाबा हरदास राम जन जो जन्म सिंध पाकिस्तान जे हालाणी बेलाणी गांव में दिनांक 4 दिसंबर 1904 जो हिक नंढे परिवार में थियो हुयो। उन्हनि जे पिता जो नालो साबूराम जी हुयो। उहे हिक व्यापारी हुया। माता जन जो नालो रिजिका देवी हुयो। उन्हनि जो बचपन पंहिंजे ही गांव में गुजरियो ऐं प्राथमिक शिक्षा भी उते ही थी। बचपन खां बाबा जन सीधा साधा हुया। उन्हनि जे नंढे बालक मन ते उन्हनि जा वॾा भाउ नारायणदास जन जो वॾो प्रभाव पयो, जेका वॾा ही परोपकारी ऐं ईश्वर भक्त हुया। जय बाबा गुदड़ीवाला, जय बाबा गेलाराम।